अउ बइसका दोनों एके में हावय हो, हो, हो। बने पारत हंव, अउ कइसे पारहूं? परइया जानथे हो। करे कोतवाली मरे भूख, करे कोतवाली मरे भूख, अउ गली किंजरे गजब। कोर्ट माने अदालत, वार माने सैनिक। लिंड कन कीड़ा भखे, लिंड कन कीड़ा भखे, अउ मुखे बिराजे राम। करनी में दुनिया कुछ भी करे, हमला कोतवाली करे से काम। ए कोतवाल, के ठन पारेस जी? हव, मैं कुकरी चिंगरी हंव, पारत हंव। मैं हा तुंहर पेराठ में पारहूं, तहन तोर बाई सेही अउ ते पीला चराबे। हिसाब से बोल। गांव के कोटवार सरकारी आदमी से कैसे बोलना चाहिए, तमीज सीख। एकरे बर आदमी सत्संग कर कथे, सत्संग से गुण आत है अउ सत्संग से गुण जात। बिन सत्संग विवेक न होई, जहाँ राम कृपा बिना सुलभ न सोई। सत्संग, ऊंचा संग, नीचा संग, लगथे मन नीचा संग वाले। ऊंचा संग वाले न कोतवाल। अरे ऊंचा संग वाले हिसाब से बात करथे। ऊंचा संग कोन हे? बड़े बड़े गीता, भागवत, रामायण में जात हे, पढ़त हे, उही ऊंचा संग हे, जे परमात्मा ला छुअत हे। अउ नीचा संग कोन हे? पी खा के हुड़दंग करने वाला, मारपीट झगड़ा वाले, पाकिट मार, ये नीचा संग के प्रभाव हे। जाने का? देख, यदु। हाँ। हरि गुरु के तैं निंदा करबे, हरि गुरु के तैं निंदा करबे, तो मेचका नाम ला पाबे। बुड़े रबे पानी में टोटा भर, अउ टेरे टेरे नरियाबे। भाट ब्राह्मण के निंदा करबे, भाट ब्राह्मण के निंदा करबे, त उल्लू जनम ला पाबे। बइठे रबे ठुठवा रुख में, अउ घुघुक घुघुक नरियाबे। आधी रात के समय ला छटकाबे। अउ सुन ले कान खोल के, संगत साथी, संगत साथी घर परोसी भाई के तैं निंदा करबे, त गदहा जनम ला पाबे। लादे रबे सिल लोढ़ा ला, अइसे चीपो, चीपो, चीपो नरियाबे। हिसाब से सुन। अरे भाई, एकर का भरोसा हे? काकर? तोर मौसी के हे। अरे, जिंदगी के बारे में कथों। अरे भाई, एकर का ठिकाना हे? अउ कबे उड़ी जाही रे हंसा का? एकर का ठिकाना हे, एकर का भरोसा हे, कब उड़ जाही रे हंसा का भरोसा हे, एकर का ठिकाना हे, एकर का भरोसा हे, कब उड़ जाही रे हंसा का भरोसा हे, कब उड़ जाही रे हंसा का ठिकाना हे, कब उड़ जाही रे हंसा का भरोसा हे। अरे जिंदगी के घाट में, घाट में पथरा के बात, बात हे। अरे देख सुन के रेंगव रेंगैया मन, रेंगैया मन। अइहाँ कतको मन बर्बाद हे, बर्बाद हे। ये जीव के का भरोसा हे, का भरोसा? अरे ये तन के का ठिकाना, का ठिकाना हे? अरे कब उड़ी जाही रे हंसा का? एकर का भरोसा हे, एकर का ठिकाना हे, कब उड़ जाही रे हंसा का ठिकाना हे, कब उड़ जाही रे हंसा का भरोसा हे, कब उड़ जाही रे हंसा का ठिकाना हे, कब उड़ जाही रे हंसा का भरोसा हे। ये बता। हाँ। मैं सुने हों। का सुने हस? कि तहूँ बड़े बड़े रामायण में जाथस, हाँ भाई। सत्संग में जाथस, गीता भागवत में जाथस। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ऊपर में राम राम, तरी म कसाई, अउ चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। तोला कोन कहि दिस इसने? बता, अउ ते हा चारी चुगली में भिड़े हस, हमर घर कोतवालिन ला भड़का देस ते हा। बिकट पीथे कोतवाल हा, जगह जगह परस, मैं जगह जगह परे हों। ले बता, झोलक मन ला पूछ ले भाई। देख कोतवाल। हाँ, हाँ। अपन बीच के बात हे भाई। हाँ, हाँ। अउ तोला का ज्यादा बोलना हे? हाँ। हाँ। त हमर घर कोतवालिन आ रहिस हे, नइ आ रहिस हे? ते देखे हस ओला? वो तो हमर घर आथे जाथे जी। हाँ, उरिद दार पकरहा अउ तुंहर घर खा बिकटक रहा। है नहीं? जिहाँ मया लगा खाए पिए मिलही, तुहाँ जाबे करही, कइसे गा? हाँ, जिहाँ खाऊ तिहाँ मऊ। है ना है? अउ तुंहर असन जुझाऊ। हाँ। तुमन हा झगरा लड़ाए बर जानथो, सुलझाए ल नइ जानो। अइसनो सियान का काम के गा? हाँ, अरे झगरा नइ लड़ाथन, तिही भरमे भरमे असन। अरे तोरे नाम लेत रहिस हे। कोन कथे वो कथों? वो चिचल गोंदी वाले यदु हा, उही त बताइस हे अइसे कथे। वो रामदेव ला, चाहे कोतवालिन रहा, चाहे ते रहस, चाहे उही रहा अब। आन तो दे कोतवालिन ला भी। भाई गे रहन दे, कोतवाल गोड़ घलो हे करथस। अरे मोला गुस्सा हो गे, रात भर झगरा लड़े हे मोला। देखबे तोर घर में तोर 5 पैसा नइ चले। हाँ? नइ चले। अरे 5 पैसा चलबे नइ करे, अब चलथे रुपया, 2 रुपया, 12 आना, ये चलथे। हाँ, 1 पैसा नइ चले तोर घर में। अरे आन दे अभी। भाई गे। मैं देखत रहा अभी। केहे भर के कहींच नइ करस ते। अरे ते का सब। अरे कुछ नइ कर सकस। अरे आन तो दे, ए कोतवालिन। आ तो ते हा भड़भीड़ भड़भीड़ करत हे। ए ले लेके दीदी हो, हमर घर कोतवाल कहाँ आथे, कहाँ जाथे, एकरो कोई ठिकाना नइ रहा यार। ए नोनी, तोर बबा ल देखेस का? नइ देखे यार? अई, देखबे ना, तो डोकी दाई बुलाथे कहिके बताबे ना। अई, ना घर के चिंता, ना द्वार के, ना तो लोग लइका के चिंता, बोला। हाँ, चिंता ही रहे, लइका ला मैं पियाथों। आ दे, मजा ले बताते, तू रही नहीं थे, मी रहूँ। हाँ, ते ताले 1.5 फुटिया, इतना मार मार भैया। हाँ। ए जादू। हाँ। हाँ, काय वो? हमर घर कोतवाल ला देखेस का? अरे मैं तुंहर मारे थर्रा गेंव। कोतवाल कहाथे डोकरी ल देखेस का कोतवालिन ल, मैं तुंहर देखे अउ देखना रही तोला देखहूँ, वो कोतवाल ल देख के का करूँ खड़बुसड़ा ल। मोर में कोई फायदा नहीं है, कोतवालिन में फायदा है। यदु? होय। देखबे त बता, बलाथे कबे ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तोला अमरा दे ना बंठी, तोर घंटी ल बजाहूँ। काय काय करत हस ते हा? कहाँ गए रहे? घर द्वार के चिंता है नहीं है? हाँ, तोला चिंता है, चिंता है। हाँ, का कर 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 करत हस? ना तो लोग लइका के चिंता, ना कहीं डौकी लइका के चिंता वो। हाँ, तोला बड़ चिंता है, तबे झोला में ढिला हाथ है। हाँ, ये गली, वो गली घूमत हस। हाँ, हमर कामे कोतवाल मन के ये गली, वो गली, वो पंचायत, वो तरिया, वो परिया, मसान घाट, सब घर जाए के कोतवाल मन के। तो पान ठेला में बैठ के कैसे करत रहे हस? हाँ? पान ठेला में बैठ के का करत रहे हस? पान ठेला में बैठ के का करहूँ? पान खात हूँ। अउ का करहूँ? तोरे से चारी चुगली में भिड़े हूँ का? हाँ, रात दिन यदु के जा खुसरे हस अउ चारी चुगली में भिड़े हस अउ घर में लड़त हस हमला। अई, ते घर में नहीं रहबे त जाबो नहीं त कैसे करबो ते मैं? कोन हा? नहीं रहत तोर ले दुनिया, मोर ले संसार है। हाँ, चले जा नहीं रहत ते। अई, नहीं रखोस ना? अरे ये था ना मुआ। हाँ? पाँव ए बेर पर निकंग का नहीं है। हाँ, जा, जा, जा। मोरे असन हावे नहीं कोई कुकुर नहीं। हाँ, हाँ। मोला कुकुर नहीं पूछे। एक दिन झोला के नांदे म खेखर्री पूछिस हे, कहाँ जाथस कोतवाल कहिके। नहीं रखस ना, हमू जाथन। अरे जा, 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 जा। अरे हम हाँ, हाँ। शूटिंग वाला भैया सर अब वो। अरे अभी बासी मेला में खोज लूँ तोरा से अच्छा। जा, जा। हाँ, ले जा, देख लेबे तो हुआ। हाँ, जा, जा। हम यहाँ शूटिंग वाला से भिड़ जाबो। सिरतोन भागत हस कोतवालिन? हाँ, नहीं रखस का तो ना ते तो। अरे आना, मैं मजाक करे रहा, कैसे करथे कहिके। अरे आया। अरे अनबोलनी हे कोतवालिन वो। ए कोतवालिन। ए, का होगे कोतवाल? अनबोलनी हे कोतवालिन वो, काबर रिसाए। तोर पाँव के पैरी। हो, मान जा कोतवालिन। अरे छुमुक छुमुक तोर पाँव के पैरी, मोर जिया ला लुभाए वो अनबोलनी। अरे आ ना, अरे अनबोलनी होगे जिया मोर काबर रिसाए रे अनबोलनी। अरे आ ना, अरे आ तो। अई का होगे कोतवाल? तें हा एका कने के रिसाथस, अउ भाग जाथस। ए कर बइठ। अई, तें नी रखो के दस्ता। अरे ए कर बइठ। हाँ, ले बइठा तो, ले। हाँ, ए कर रे। ले रहन दे कोतवाल, वही के कहीं पर ले। ए कोतवाल। हाँ? अरे रहन दे भाई, भाई। अरे मत छोड़ ना। अरे कहीं पर दे भाई के छोड़ दे भाई, घर के बात हे। रहन दे कोतवाल, कहीं मत कर। एक दिन तोर बाई से लगात हस, रोटी ल भाव, तावा फुसुम खात रहय, एकर बाई धर के कोटना म बोथ दिस एला। लटपट, ओकर लइका मन बचाइस हे, तइसे मोला मेढ़वा समझथे हा, कोतवालिन, ए करत हे हा। आई ले भाई, ये को बैठा कर ले। वो का समझ? एक पइसा के नी चले मारो, दुनिया भर ले अंटिया गोठियावत हस। कोन हा? हाव, देख डरेन तोला। एला पकड़। हाँ। अब चल जमा। तो ये हो गे ना। दिख गे तोर रउती अभी। दीदी हो, ए नारी मन के हाथ बंधा गे, नहीं ते मंधा मन के ना बुतल बना देते लिया। हाँ, देख कोतवालिन, हमन हा गांव के सियान होथन, है ना? हाँ। अउ सियान के तहूँ सियानिन कोतवालिन अस। हमन गांव में अउ घर में झगड़ा होबो त गांव ल का समझा सकबो? अई, का समझाबो यार? अरे भड़भीड़ भड़भीड़ झड़झिड़ झड़झिड़ ते करत हस। कोतवालिन बानी ऐसे बोलिए को मन को आपक होय, औरन को शीतल करे अपनो शीतल होय। कोतवालिन हिसाब से बोले कर अउ अच्छा बोले कर, समझे? एक मोला माफी करू। हाँ, एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय बचन मन पति पद प्रेमा। कोतवालिन, जिया बिना देह नदी बिना बारी, अउ तइसे हो नाथ पुरुष बिना नारी। एला समझे कर, घर में झगड़ा सब घर होथे। हाँ, कोतवाल। एका करी वाला जात हूँ, जात हूँ। हाँ, वो काकर चक्कर यदु के, अउ संतोष कोतवाल के, ओकरे से नहीं भाग जते। नो रे कोतवाल। हाँ, हाँ। वो तो टट्टा मजाक में हो कि नहीं कोतवाल? अइसने प्रेम से गोठियाय कर। हाय। ए रे गोरी धनिया डोली कोइली बरन तोर बोली। कौकिन सिरी तनी मान से। आना माँ कसम। अउ तोर बर वो मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे ना। तोर गोरिया मोला मया लागे ना। ए वो गोरी धनिया डोली कोइली बरन तोर बोली कौकी सिरी तोर ईमान से। कैसे करना कोतवाल? ओहो। अई, का हो गया? बाप रे, पिरात हे। अरे। दबान हे। बने लगिस। ओहो। माँ कसम। अरे तोर बर वो मोला मया लागे। तोर बर वो मोला मया लागे ना। तोर बर या मोला मया लागे ना। तोर बर वो मोला मया लागे ना। ये कोतवालिन। आई का होगे कोतवाल? ये हमन हा मया पीरित के बात ला दिन भर गोठियात रबो, अइसने परिया पर जही। हाँ, कोतवाल। अउ मोला जाना हे, अभी सब नया नया चुनाव होय हे। हाँ? उहाँ मोर ड्यूटी लगे हे। आई? हाँ। तो ड्यूटी लगे हे यार? हाँ, हाँ, हाँ। तो मैं जात हूँ, ते अच्छा स्पेशल चाय पानी बना के रख, मैं बहिर डह जात हूँ। आई? हाँ, हाँ। बहिर डह जात हो? हाँ, हाँ। पर तो कहीं लत नहीं धरे होते यार। ऐसे कुकुर में ताम कोपर मार हूँ इसे। तो कुकुर में धर के शरम नहीं लागे? यही सत्यानाश हो है। अरे गांव से बाहर जात हूँ। आई, तो उसने निकल दे। चला समाज ना बाहर जात हो कहीं। कहीं नहीं धरे कथे ले। आई, ते तो वहाँ बाहर जात हो, तो दुनिया के बाहर जाते। अरे बाहर तो डब्बा नहीं बाल्टी धर के जाते। अरे घूमे के बाहर होथे, मैदान बाहर घलो होथे, तुम बाहर कहाँ जात हो के हम? पगली भकली सब। आई, सुनो तो कोतवाल। तो ठीक है, मैं जात हूँ। आई, ते घर में पानी कांजी भरेस नहीं? आई, पानी तो नहीं भरे हो यार। हाँ, हाँ, चाय नहीं बनास? आई, तो पानी भरूं, तभे तो चाय बनाऊं का? तो देखना है, पानी भर। आई, वहाँ बड़ दूर है, नाला बड़ दूर है। हाँ, हाँ। गोड़ हाथ अब्बड़ पिराथे यार, जा नहीं पावत तक दूरिहा। हाँ, कुआं बंद हो गे, नल बंद हो गे, तब सेप्टिक के बना ते आघू पीबे। आई? सेप्टिक के बनाहूँ? हाँ, हाँ, हाँ। ले बनाहूँ ना, जल्दी आबे। हाँ, हाँ। आई, त खात ते नहीं खात ते यार? हाँ? खास ते नहीं खास? अरे अभी नहीं खाओं ना, बाद में खाहूँ मैं, हाँ। आई, बाद में खाबे, फिर जल्दी आबे ना। हाँ, हाँ, हाँ। बिरना, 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 अरे बिरना रे चोला तना एक दिन होई जाही बिरना, अरे बिरना रे चोला तना एक दिन होई जाही बिरना, अरे बिरना, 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 अरे बिरना रे चोला तना एक दिन होई जाही बिरना, अरे बिरना रे चोला तना एक दिन होई जाही बिरना, अरे बिरना रे चोला तना एक दिन होई जाही बिरना। ए, कोतवाल कका। तोर आँखी दिखथे नहीं, कोतवाल कका तोर मोसा। ओए, ओए। वाह, वाह। पाँव परत हों कोतवाल कका। कोतवाल कका। कइसे करबे गा, सियान आदमी। हाँ। हमर जमाना के हाँ, हाँ, हाँ। गीत ला मैं गुनगुनात, हाँ, सुनात रहेंव कका। बिरना कहाथस, अउ मोरे तन तिरना कहाथस। अब मैं का जानों तोला यहाँ कर देकर कइसे करत हस ते गा? अरे देख, ये झोला के लइका मन बड़ा उदबिरिस हे। ये तीर कोतवाल रेंगथे कहिके, वहाँ सीसी ल फोड़ डरे पी पी के, अउ एकर फेंके देख, वहाँ लुहू आगे यहाँ दे। लुहू आगे हे कका? हाँ। अरे देख गा, हाँ। मैं हा सुरेश दाऊ घर 20 साल हो गे दरोगी करत हों, तेला जानते हाँ, हस। ओला जानते हस। मैं खेत डहन ले घूमत घूमत आत हों। हाँ, हाँ। अब मैं उसने गुनगुनात गा। हाँ, हाँ, हाँ। अब एक झन हों त गुनगुना हाँ, टाइम पास। हाँ। हाँ, हाँ, हाँ। त वो डहन ले गुनगुनात आत हों। हाँ, हाँ। त मोर ते राधा बेटी ल देखेस का? अब देख, तोर लइका गंवा गे बेटी राधा हा। हाँ। ए, रिपोर्ट लिखा। वाह, गंवाए वाले बात नहीं कका, देखे हस का कहूँ कर कहात रहेंव गा? नहीं हों, मड़ई में देखेंव ना त जलबेंदरी खात रहे वो। काला खात रहे? जलबेंदरी। अरे वो जलबेंदरी नहीं कहे कका, हाँ। जलेबी कथे। हाँ, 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 होटल में निंगे रिहिस वो। त वो डहन ले आहों दाऊ घर डहन ले ना, घर में नहीं हे गा, हाँ, त मैं हा हड़बिड़ हड़बिड़ डहन खोजत हों। देख गरीबा, हाँ। चिंता मत कर, चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर। शरीर। अरे बाप के लक्ष्मी घटे तो कह गए दास कबीर। ते चिंता मत कर, तोर लइका ला पहुँचाहूँ ना, मैं तत्काल भेज दूँ। बिल्कुल कका। हाँ, बिल्कुल। अउ मैं हा दाऊ घर डहन एक कनक जात हों। हाँ, हाँ। कहूँ कर रस्ता बाट में देख डरबे मोर राधा बेटी ना। हाँ, हाँ। ते जल्दी बला तोर बाबू के बता देबे कका। हाँ। ले ठीक हे। ठीक हे, जा, जा। एला मैं वा ऊँट वाले के टूरी कहात हों, ऊँट वाले के। ए राधा। बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटी। बाबूजी, ते काबर अतिक चिल्लात रहिस गा? ते कहाँ चल दे रहे? मैं हा ये डहन ओ डहन गली गली खोजत हों बेटा। मोला कहिस बाबूजी। हाँ। मैं तो सहेली मन सन ना झोला में गा, हाँ। शिवरात्रि मेला होथे तो उंचे घूमे बर गे रहेंव गा। वाह, मेला घूमे ल गे रहे बेटा। हाँ। अरे मैं हा दाऊ घर डहन ले आहों, घर डहन ले पता करथों, कहाँ चल दे मोर राधा बेटी हा? कहाँ चल दे के ओला पूछत हों, ओला पूछत हों। ते अतिक चिंता काबर करथस गा? अब कइसे करबे बेटी, तोला नानचुन के बड़े कर डरे हों। तोर माँ ह बचपन से चल बसे हे, अब माँ कहों तब, अउ बाप कहों तब, मिही हरों। सही बात हे बाबूजी। आथों बेटी। हाँ? मोला चिंता कइसे नहीं छाए रही। कोतवाल कका पहुँचे का कहूँ करा? कोतवाल बबा ल कथस? हाँ। मैं तो नहीं भेंटे हों गा। नहीं भेंटे हस? हाँ। मैं वही खबर करे रहेंव बेटी, कहूँ कर देखबे त भेजबे कका कहिके। हाँ, त पहुँचाए रहतिस ना, त जरूर बताए रहतिस बाबूजी। हाँ, ले ठीक हे बेटा, मैं ह दाऊ घर डहान एक कनक बनिहार तियारे बर अउ जात हों। अउ ते ह कहूँ कर ले आथस अपन सहेली सन, त इहाँ जाथों, उहाँ जाथों, अइसे मत भुलाए रहे कर न भई। तोर पढ़ई लिखई ला घलोक देखे कर। बाबूजी। हाँ। ते मोर पढ़ई लिखई के बारे में कथस गा? हाँ, हाँ। मोर तो पढ़ई लिखई अच्छा चलत हे, अउ सामने एग्जाम के भी तैयारी करत हों बाबूजी। वाह बेटा, देख, गरीब बाप ह दाऊ घर दरोगा लग के तोला पढ़ाइस, बढ़ाइस, तोर सन में मोरो नाम चलही राधा। पर देख बेटा, अपन रस्ता म आए कर, अपन रस्ता म जाए कर, काकरो सन लाई लिगली बिल्कुल मत लागे कर, आए। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। ते चिंता मत करे कर गा, मैं ना अपन रस्ता में आहूँ अउ अपन रस्ता से ही जाहूँ गा। मैं कभू तोर सर ला झुकन नहीं देंव बाबूजी। हाँ, देख बेटा, मैं लाखड़ी लुए बर ना बनिहार तियारे ल जात हों, अउ मोर आत ले खाना बना के रखे रबे, मैं दाऊ घर डहन जात हों, आए। बाबूजी, ते अभी आहस फिर अउ जाहूँ कि कथस गा, एक कन तो बइठ ले कर गा घर में। त कइसे करबे बेटा, पर कबाड़ी वाले आदमी यहू डहन ला देखे लागथे, वहू डहन ला देखे लागथे। ते मोर आत ले खाना बना के रखे रह, मैं दाऊ घर डहन जात हों। बाबूजी। हाँ। ते जाहूँ कहत हस ना? हाँ। त जा, अउ जल्दी आ जाबे बाबूजी, तोर आत ले ना मैं हा गरम गरम खाना बना के रखबो, तहन बाप अउ बेटी मिलके साथ में खाना खाबो बाबूजी। हाँ बेटा, ले मैं जात हों। ये देखो, अरे हमर घर सियान कहाँ गे बिहान के, ना लइका के पता ना डोकरा के पता ते हा। फेर त ते कहाँ गे रे? घर ले कोई डांट करना नहीं हे का? बता। त मैं तोला पूछथों सियान, तहूँ गे हस ते गे हस, लइका घलो कतना बेर के निकले हे, ते अते बेर ले घलो घर में नहीं आए कथों या। हाँ। अइसे कथों डोकरा, ते कहे लइका कहाँ, जल्दी से खोज के ना लेवते हा, ता सुंदर कन बैठ के हमन हा खाना पीना हमन हा खातेन कात रेन या। अइसे? ए राजू, इही बाजू आ रे। हाँ बाबूजी। यहाँ का लेट हे? बाबूजी। अच्छा। ओतना दिन बाद आ हों ना, त संगवारी मन सन मिलत मिलत बहुत देर होगे बाबूजी। अरे, अतिक बेर ले नहीं आते कि कहाँ मन हा, इहाँ खोजत हन आके। माँ। का होगे बेटा? मोला संगवारी मन सन मिलत मिलत बहुत टाइम होगे माँ। सुना तो राजू। हाँ माँ। तोर संगवारी मन सन बैठे बैठे तोर बड़ बेर होगे कहाथे, हाँ? खाना बना के मैं कतना बेर के देखत हँव। मोर लइका सुंदर कर मैं खाना पीना खवात रहें। एक जाते लाखों में मोर सुआ बरोबर हीरा हा बस गा। ये ओकर लइका हा सुआ ए, अउ ओकर दाई हा मैना ए, अउ ओकर ददा हा गिधान ए। अउ अइसे ठोनाकहूँ तोला। तोर नारी ल मुरकेटहूँ। एकरे सेती मत बोल कथों मैं हा। सुनत हस बेटा? हाँ माँ। तोर बाबूजी कहातिस हे, घर के खेत खार देख के आजी कहातिस हे, ओकर बाद तहन अपन घर में अपन रहतिस कहातिस बेटा ते। बेटा, खेती अपन सेती कथे। सही बात हे बाबूजी। खेत में मेहनत करबे बेटा, तब चीज होथे। खेत के चुके किसान, डार के चुके बेंदरा, अगर चूक गे तो साल भर बर फुर्सत बेटा, ओकरे सेती कहत रहिथों, ये खेत डहन कुछ जाए कर। बाबूजी। हाँ। मैं एक बार खेत डहन ले घूम के आ जाथों बाबूजी। अइसे? हाँ बाबूजी। तो ठीक हे बेटा। अउ देख, हमर आत ले ते खेत ल घूम के आ जा, हमन ह ये दे थोकन बइठ लेतेन कहात रहे। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। ले मैं जात हों माँ। सुनत हस राजू? हाँ माँ। जाए बर जाबे बेटा खेत डहन ते, हाँ। अउ देख ते कहात हे बेटा लाखड़ी हा त गहूं हा लुक लिक होगिस होही। अउ वो लास्ट खेत हे भी नहीं, ते म धान बोहन गा ते हे। ठीक हे माँ, मैं पूरा घूम के आहूँ खेत ल। ते जल्दी जा बेटा ते, हाँ? हाँ। मैं सुंदर कर मा तोर बर बड़ा, पूरी, समोसा, भजिया मार बना के चुक चुक ले रखे रहूं कथों गा। हाँ माँ। सुनत हस डोकरा। अच्छा। हमू मन का कथे ना, बखरी में हे बोहन। हाँ, हाँ। कोचई, जिमी कांदा। कोचई त पोचई? कोचई वा। मैं पोचई कहाथंव। तभी ने का कथे, बरसाती सीजन चलत हे। हाँ। तिही म बेचबो काहत रहेन सियान। अइसे। चल, खन के रखबो काहत रहेन हमन यार। अइसे, चल तो फिर। ले चल सियान। Hello, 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 hello. Oh my God! दोनों जवानी के मस्ती में चूर, ना तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। ये दाई वो, ये कोन टुरा मोला धक्का मार के गिरा दिस ते? अच्छा, कइसे? You idiot बेवकूफ, तोला दिखाई नइ दे का? इडियट बिस्कुट। हेलो। बिस्कुट। अरे वाह, मोला तो दिखाई देथे, तोला दिखाई नइ दे का? अच्छा, मैं तो खुद अपन रस्ता में जात रहेंव। ते अपन रद्दा में जात रहे? हाँ। त का मैं दूसर के रद्दा में जात रहेंव का? तोला दिखाई नइ दिस तभे तो धक्का मार के गिरास ना। ओहो, का एकर सन मुंह लगबे यार, छोड़ ना एला। अरे टीवी वीडियो देखने से, टीवी वीडियो देखने से अक्सर आँख खराब होता है। जहाँ कॉलेज के ट्यूटोरियल देखे नहीं, संघरा त मोर दिमाग खराब होता है। अरे बाबा, ठीक हे, हो सकथे मोरे सन गलती हो गिस होही, मोला माफ कर दे। अउ वइसे भी तोर सन का मुंह लगहूं, छोड़ ना यार। आए एक ही देश से, आए एक ही देश से, अउ उतरे एक ही घाट, अउ हवा लगे संसार के, दोनों हो गे बारा बाट। नी मानो कहिना तो नून डार के चाट है। फेर जानत हो संगवारी हो, ये लड़की ला मैं कहंचो न कहंचो देखे हंव, अइसे लगत हे। हाँ। लेकिन कहाँ देखे हंव? अच्छा, जब मैं गांव में पढ़त रहेंव ना, त ये लड़की तीन क्लास के पीछे रिहिस हे। हाँ, गदही। सही में वही लड़की हरे कि नो हे, एक बार पूछ के देखथंव, लेकिन बात करों ते करों कइसे? ले देख ले, पढ़े लिखे हे, अउ करों तो करों कइसे बात कथे। हत रे अक्कल के बोदा। अरे भाई, जब तबला बजेगा, जब तबला बजेगा तो साथ में चिकारा भी चाहिए, है ना संगवारी हो? तबला बजेगा तो साथ में चिकारा भी चाहिए। दोनों में मोहब्बत के तमन्ना है तो हल्का इशारा भी चाहिए। फेर एक बार बात करके देखथंव संगवारी हो। देख ले। ए लड़की, हेलो। काय? सुनत हस? हाँ? मैं तोला एक ठन बात पूछहूं कहत रहेंव, नाराज तो नइ होबे ना? नहीं, काबर नाराज हों? का बात हे? अइसे ना? हाँ? सही में पूछ देंव संगवारी। सुनत हस? का होगे? तोर नाम राधा हे का? ये टूरा मोर नाम ला कइसे जानथे? लेकिन ये बात करत हे तो पहचान टाइप से लगत हे। महूं पूछ लेथों। ए जी, हाँ, मोर तो नाम राधा हे। राधा हे ना? हाँ। मैं केहेंव ना, सही में विही लड़की हरे। लेकिन सुनत हस? ते राजू हरस का? हाँ, मैं राजू हरों। लेकिन ते तो पढ़ाई करे बर शहर गे रेहेस ना? मैं ह ना 5 साल बाद गांव में आत हों, अउ गांव में आ हों ना, त सबसे पहिली तोरे सन मुलाकात होत हे, अइसे लगत हे मोला। जानत हस? काय? देख, मौसम गड़बड़ात हे, गहूं चना म कीरा झपात हे, स्प्रेयर में दवाई मारत रहो त ठीक हे फसल ह। सुनत हस? हाँ? तोला याद हे, हमन जब पढ़त रहेन ना, हाँ? त एक संघरा मड़ई घूमे बर जान, एक संघरा पिक्चर देखे बर जान। हाँ, हाँ। सुरता हे? हाँ, हाँ। अच्छा, वो दिन के बात ला बोलत हस? हाँ, मोला तो याद हे। याद हे ना? हाँ। देखा तो संगवारी हो, एला अभी तक नइ भुला हूँ, अइसे लगत हे। लेकिन पढ़त रहेन ना, त मैं एक ठन बात ला बड़ दिन के कहूँ कहिके एक ठन बात ला सोचे रहे हूँ, लेकिन आज तक बता नइ पा हूँ। आज बता देंव का, अइसे मन लगत हे। पहिली देखों ए टुरी ला ना, त अइसे दिखे एकदम जुंगी रेमटी। अउ आज देखत हों ना, एकदम। त भगवान कसम, मोर मन ह एकरेच कोती खींचे जात हे। हे बजरंग बली, हे बजरंग बली महावीर, बड़ा मूरत है तू, अउ कहाँ रहता है लड़की, बड़ा खूबसूरत है तू। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।